संगवारी हो, जय जोहार। मैं आप मन के डोमन निषाद डेविल अउ संझा के बेरा म आप जम्मो झन के स्वागत हे। संगवारी हो, हमर संझा के बेरा म हमर छत्तीसगढ़ महतारी के संस्कृति, धरोहर, कला, खान पान, पहनावा अइसन नंदावत हे, तेन जिनिस ला खास पहुना के माध्यम से आप मन के बीच म रखे के प्रयास करथन। त संगवारी हो, आप मन हमर चैनल अगर सब्सक्राइब नहीं करे हो तो बिल्कुल आप मन जल्दी जाके आप मन हमर चैनल ला, संझा के बेरा ला सब्सक्राइब करा अउ घंटी के बटन ला दबावा। त इही बीच में संगवारी हो, हमर बीच में आज खास पहुना हे, ओखर से सुग्घर गुत्तुर गोठ बात करबो अउ आज के विषय के बारे में संगवारी हो आप मन ला बताबो। त संगवारी हो, गोठ बात के सिलसिला ला बढ़ाथन अउ आज के जो हमर खास पहुना हे ओखर बारे में जानथन। ये जेन बैठे हमर बीच में कलाकार गुरुजी, जेन हा पहिली के समय में जब रेडियो, आकाशवाणी और दूरदर्शन के जेन समय चलन रहिस, तेन समय में, वो समय स्वर्गीय परसराम यदु जी रहिस हे, ओखर साथ में मन हा मिलजुल के बढ़िया हमर छत्तीसगढ़ के बोली भाखा ला लोगन मन के दिल म बसाए के काम बूता करे हे। अउ उही बीच में संगवारी हो, आज वो जेन कलाकार आज हवय हमर बीच में, अभन सेन जी, हमर गुरु जी हे, ओखर से आज सुग्घर गोठ बात करबो। अउ हमर सौभाग्य के बात हे, आज गुरु जी से हमन ला गोठ बात करे के मौका मिलत हे। त संगवारी हो, गोठ बात के सिलसिला ला शुरू करथन। आज के विषय संगवारी हो, आप मन ला बता देथन, सुग्घर हमर छत्तीसगढ़ के लोक नृत्य, लोक गायन हे करमा के बारे में सुग्घर गोठ बात करबो। त गुरुदेव, आप मन के हमर चैनल में स्वागत हे। पहली बात तो संझा बेरा चैनल के माध्यम से सब संगवारी भाई मन ला, देखइया भाई मन ला, सब ला राम राम। मोर छत्तीसगढ़ के निवासी मन ला राम राम। छत्तीसगढ़ के मया दुलार ला धरे में बैठे हूँ। मोर गांव बिलई हे, बेमेतरा से लगे हुए हे। अउ बहुत सुंदर मोर बस्ती। यहाँ फूलचंद सेन, मोर पिताजी ह बहुत अच्छा नाचा करत रहिस हे अपन जमाना में। मतलब पहली के वो कलाकार रहे। मतलब कि ये जेन कला के, आप मन के कलाकारी क्षेत्र में अपन के प्रथम गुरु आप मन के पिताजी। निश्चित तौर से। ओकर बाद में धीरे धीरे जैसे पढ़ाई लिखाई शुरुआत करेंव, तो पांचवी क्लास ला मैं ढोलिया में पढ़े। ढोलिया में पढ़े। जब मिडिल में यहाँ आएंव मैं बेमेतरा, आए के बाद में अश्विनी कुमार चौबे जी क्लास टीचर, तो यहाँ रामलीला जेन होवत रही, कुछ दिन ये खम्मन अस्तूरे बहुत अच्छा फेमस महाभारत गायक हे, ओकर साथ भी बेंजो बजाना, उसके साथ देना, ये जतका लोक वाद्य हे, निशान, डफड़ा, मोहरी, हारमोनियम, तबला, बांसुरी, मादर, नगाड़ा, ये मन सब लोक वाद्य में आथे। तो आज के संस्कृति में तो लोक वाद्य लुप्त होवत हे। नंदावत जात हे। तो जेन चीज लोक वाद्य में हे, वो हमला कहि के बताथे, जब हम बजाथन, तब वो संगीत ह संवराय। अभी के में कुछ भी, बम्बईया संगीत कहा जाए जेला, चलिए अभी भी पुराना चंदैनी गोंदा गीत ल सुनबे त कतका सुग्घर लगथे। परसराम यदु गीत ल सुनबे त कतका अच्छा लगथे, है ना? कोदूराम के गीत ल सुनबे त, एली जान के गीत ल सुनबे त कतका अच्छा लगथे। रेडियो के जब प्रसारण होथे त ये सब होथे। ऐसे तैसे धीरे धीरे करके नाच वाच करके मैं नवा जोत जेन संस्था यहाँ के बेमेतरा के, तो ओकर बाद में फिर मोला रायन भाई अउ सुशील भाई संचालक रहिस हे, हम जूनी संगवारी हे मन। यहाँ के साथ साथ 1980 में मैं पहली बार आकाशवाणी गेंव। ओकर बाद निरंतर आज ले जेन चलत हे तेन ह चलते हे। जेन मोर साथ में जेन जतेक भी आर्टिस्ट काम करिन या जतका भी लोक कलाकार मन काम करिन, बहुत अच्छा मजे कलाकार रहिन हे। वैसने एलिस जान, आज गाड़ी में चढ़ा के ले जाहूँ बेमेतरा के बाजार, एलिस जान के आवाज में। एलिस जान गइस, "संसो म होगे मुंधियार, निर्मोही जोही, संसो म होगे मुंधियार।" बिरहा गीत मोरे लिखे गीत रहिस हे, लेकिन बहुत सुंदर गीत, अभी भी बहुत सुंदर लगथे। ऐसे तैसे ये सब कलाकार मन के साथ में गुजरत गुजरत बाद में परसराम भाई भी चले गए, एली जान भी चले गए, कोदूराम भी चले गए, रैन भी चले गए, सीमा भी, है ना? तो ये सब अभी के अब अउ लइका मन जेन हवय तेन मन ह कलाकारी बिल्कुल छोड़ दिन, जैसे मधुलिका जान हे, है ना, रमा सेन हे, ये मन ह सब ना अब बिल्कुल बाइकाट, कलाकारी में बंदे कर दिन। बंद कर दिन। तो संगवारी हो, बड़ सुग्घर से गुरुदेव अपन पहिली के जेन समय बीते काल ला आप मन के बीच म बढ़िया ढंग से बताइस हे। अउ एखर मन के जेन गीत हे अउ लिखे गीत हे, एमन ह हमेशा आकाशवाणी और दूरदर्शन में मिलत रहिथे। गुरुदेव, आप मन बताओ, जैसे कि कर्मा गीत के तो पहली के समय जब गावय गायक मन ह, गायिका मन ह, तो मन ह थिरक जात रहिस। निश्चित तौर से कर्मा के बारे में जेन कहे ना, तो मोला अच्छी तरह से याद है। जब मैं छोटे छोटे रहेंव नहीं, तो सही में कर्मा देवार कर्मा होवय। हाँ, हाँ। एक झन देवारिन रहे, वो देवारिन ह नाचय अउ देवार ह मांदर ल बजावय। अउ देवारिन ह बड़े सुग्घर सुग्घर कर्मा गीत गावे, जैसे ए माते रहिबे, माते रहिबे, माते रहिबे गा, ए माते रहिबे, माते रहिबे, माते रहिबे गा, ए दे माते रहिबे गा, अलबेला मोर गठिया गांजा ला पी के माते रहिबे। ये अब वो देवार मार ताल देतिस तो तहाँ सिर्फ मांदर भर बजे, देवारिन झूम झूम के नाचे, अउ ये घर घर जाके वो मन ह मांगे। ये ह ओरिजिनल कर्मा। अब कर्मा ह अलग-अलग, देवार कर्मा होथे, झूल कर्मा होथे, वैसे तो अलग-अलग क्षेत्र में अलग-अलग कर्मा गाए जाए। बिलासपुर एरिया में जाबे तो अलग कर्मा, अउ कवर्धा क्षेत्र में अलग, जंगली का क्षेत्र में अलग, गोंड़ी कर्मा होथे। वो कर्मा विशेष करके जैसे अभी कर्मा नृत्य जेन होथे, ओमा कुछ हद तक के बहुत अच्छा सजाए के प्रयास करे गे हवय। अभी जेन हम कर्मा के कलाकार साथी मन ला देखथन अउ सुनथन त लगथे कि हाँ, ये कर्मा है। लेकिन सही मायने में कर्मा हा मांदर के साथ में एक तासा या टिनकी हो जाए, वो बाद के बात है। लेकिन वो कर्मा के मुख्य बाजा आय तो कहिबे तो मांदर। मांदर। एक ठो कर्मा बड़ा अच्छा रहिस। पहली एक वही बखत वइसने जेन मन गावत रहिस ओमन, अउ वो गावय तो वो झोंकय। का कहय? बाजे घुना घुना ओ बिलवा जवान के, बाजे घुना घुना हो करिया जवान के। ये गीत के बोल रहा। बोल रहा है। ओकर अंतरा बहुत बढ़िया सुंदर गावय ओमन। तरिया के पार मा तोर बिछिया गंवा गे, बिछिया गंवा गे, वो बिछिया गंवा गे। बिन लेबे करिया रे कनिहा नवाई के, करिया के लंबा चुंदी धरा रे भवाई के। कहाँ जाबे बिलवा तैं मोर मारे, बाजे घुन घुना बिलवा जवान। ये स्पष्ट कर्मा ह कहा कि मतलब ये कर्मा बाजत हे। ये लोगन मन समझ। मतलब जेन समय वर्तमान, वो समय जेन स्थिति रहिथे, हाँ। वो स्थिति ला दर्शाथे कर्मा मा, जैसे कि आप मन बोले हो, एक लोगन के माध्यम से ओला दर्शाए गाना ला। दर्शाए निश्चित तौर से। तो वो कर्मा ला देखम में और सुनम में आनंद आए, तो वही सभ्यता, वही संस्कृति अभी भी रहना चाहिए, रहना चाहिए। तो बहुत आनंद आतिस। हाँ। लेकिन अभी के समय में जैसे कि परिवर्तन होवत जाथे, तो ये सब चीज पहली के जेन मिठास है, हाँ। वो मिठास में थोड़ा से परिवर्तन आ गए है, नंदावत जाथे। हाँ। लेकिन आप मन पहले भी बोले हो, जैसे कि मांदर के ताल में, हाँ। जैसे कि अभी भी हमन सुनथन, अब तो ज्यादातर कर्मा के जेन गायन होथे, जेन ओखर गायिका ही रहिथे मेन, तेने मन ज्यादातर गाथे, गाँव मन तो उतना नहीं चले। और जैसे कि हमन देखेन गाँव के क्षेत्र में ज्यादातर देखबे सेवा गीत है। सेवा गीत। आजकल सेवा गीत अभी मांदर के ताल में उतना नहीं चले। हाँ, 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 सही कहा थो आप। नहीं, हाँ, हाँ। तो ये सब जिनिस ह कहे जाए तो अलग ही ढंग से नंदावत जाथे। माता जी के जस गीत ला, जेन ओकर पारंपरिक जेन हवय, जेन सही में, तो ओकर 9 दिन के पूरा ओकर लाइन से ना, 9 दिन के ने नौ प्रकार के ओकर गीतेच हवय। गीतेच हे। जस गीत जेन हा जनरल जेन ला जानकारी तेन मन तो गाते हैं। गाते हैं। लेकिन अभी जेन बाजार में जेन होवत हे, तेन में पूरा गीत मन ला सान दे। सान दे। काबर वाद्य यंत्र जेन उपयोग करे जात हे, वो ह सही में वो ह नो हे। नो हे। तो मैं कलाकार मन ला भी अभी भी कहा था, जेन पेड आर्गन में तैं गावत हस, ओकर पेड से अच्छा तो मांदर में जेन आवाज मिलही, ओरिजिनलिटी जेन मिलही, और तोर आवाज ह खिलही। अच्छा, अभी गायक गायिका में एक ठो फर्क पड़त हे कि ओकर आवाज में कमी महसूस होथे। काबर आर्गन पेड के आवाज ह हो जाथे ज्यादा, तो ओकर आवाज ला, सिंगर के आवाज जतका गायक गायिका के आवाज ओला ध्वस्त करत हे। तेकर सेती मैं निवेदन करथंव भाई कि लोक वाद्य में वो आवाज ला उभारथे, आवाज ला सुंदरता देथे। अउ अभी भी लोक वाद्य में जेन कार्यक्रम देवत हे, हर लोक वाद्य के में जेन कार्यक्रम देवत हे, तेकर कार्यक्रम बहुते अच्छा हे। अच्छा है। हाँ। मतलब कि जेन पहली के जेन मिठास है, हाँ। अभी के मिठास में कुछ अलग तरह से परिवर्तन होवत हे, ओकर सेती मिठास ह कहे जाए तो नंदात जात हे। वो हमार गुरुदेव ह बड़ सुग्घर से बात बतावत हे। अउ कर्मा के बारे में तो बताइस हे कि पहिली के कर्मा में पहिली देवार मन के जेन शुरुआती रहिस हे, वही समय से शुरुआत होए हे ओकरे मन से। कहे जाए तो हमन ह कर्मा के जनक बोल सकत हन, काबर कि देवारे मन ही कर्मा ला गाए के शुरू करिस गीत ला, अउ साथ में धीरे-धीरे परिवर्तन होए के बाद हर प्रकार के जेन कलाकार हे, ओला अपन-अपन स्वर म स्वर देवत गिस हे। त गुरुदेव, आप मन बिल्कुल, आप मन के जेन फेमस गाना हे, लोगन मन के दिल म गूंजथे, अउ मोरो दिल में गूंजथे भाई, तो बिल्कुल आप मन हा वो गाना ला आप मन बिल्कुल एक आध दो लाइन सुनाए के कोशिश करा। निश्चित तौर से। संगत कर ले साधु के, भोजन कर ले खीर, बासा कर ले बनारसी मा, मरना गंगा के तीर। अरे का संगत करबे साधु के, अउ घर घर भीख मंगाही। संगत कर ले अपन नारी के, जियत भर तोर सेवा बजाही। अरे का संगत करबे अपन नारी के, अउ मरे म बरा सोहारी खवाही। संगत कर ले अपन बेटा के, तो गया म पिंडा पराही। अरे का संगत करबे अपन बेटा के, अउ बहू के आए ले तिरियाही। तो संगत कर ले राम नाम के, त बेड़ा पार लगाही। तब मोर मन में होइस एक पारंपरिक गीत। धान बिना ठक ले जी, धान बिना ठक ले, धान बिना ठक ले जी, धान बिना ठक ले, मुसर बाना ढेंकी बाजे, धान बिना ठक ले, मुसर बाना ढेंकी बाजे, धान बिना ठक ले। काबर कि ये जेन हे, अभी तो मुसर बाना ढेंकी नंदा गे, अब लागू होवत हे ओतका दिन के गाना, शुरुआत हो रहिस हे तब के गाना हे यार। ओकर बाद मतलब में वो समय में जब ढेंकी अउ ये बाना मन ह सब मुसर मन रहिस तेन समय के आप मन पूरा किसान हे, पूरा जतेक भी रहिस ना जीव जंतु तेला उहिच म कूट छर के ही मतलब रांध गढ़ के देवत रहिन हे। फिर ऐसे तैसे अब ओकर कामे नहीं है ढेंकी बाना के। अब ओकर जतनो नहीं होइस। अब बाना ओ मेर खौरे ल धर लिस। अब देखें तो ये बाना, एकर काम रहिस हे, तब एला लिपत पोतत रहिन हे। एकर काम नहीं दे, बाना खौरत हे, तब लिखना शुरू होइस। तैं काबर खौरे रे बाना, तोर गोसइन ह लिपही तब तो, तैं काबर नइ लिपे वो गोसइन, अई गोबर हरइही तब तो, तैं काबर नइ रेहे रे गोबर, अरे बछरू ह दीही तब तो, अरे बछरू ह दीही तब तो, मुसर बाना ढेंकी बाजे, धान बिना ठक ले। गोबर काबर नइ देय रे बछरू, मोला कांदी खवाबे तब तो, तैं काबर नइ रेहे रे कांदी, एदे पानी ह गिरही तब तो, तैं काबर नइ गिरे रे पानी, मेचका नरियाही तब तो, काबर नइ नरियाए रे मेचका, मोला सांप ह धरही तब तो, मेचका ल काबर नइ धरे रे सांप, अरे मोर बिला मेर आही तब तो, बिला म काबर नइ गेये रे मेचका, अरे मोरे काले ह आही तब तो, मोरे काले ह आही तब तो, मुसर बाना ढेंकी बाजे, धान बिना ठक ले, मुसर बाना ढेंकी बाजे, धान बिना ठक ले। ये पारंपरिक गीत हे, अइसन गीत मन के जेन रचना जेन होथे, कोई प्रकार के नहीं, तो लोगन मन में जन जनप्रिय हे। ओकर वजह हे कि एमा के जेन शब्द हे, पूरा पारंपरिक संस्कृति ऊपर हे, संस्कृति धरोहर ऊपर हे। ओकर सेती लोगन मन के मया आज भी मोला ये गीत म मिलत हे आकाशवाणी माध्यम से। गुरुदेव, आप मन बड़ सुग्घर से जेन ये ढेंकी वाला गाना हे, बड़ सुग्घर से गाए हव। अउ ये मा जेन मिठास हे, ये मिठास ह वास्तविक जेन देखत हे, वो जिनिस ला देख के आप मन बनाए हव। अउ एकर जेन रचनाकार रहिस हे, वो बड़ सुग्घर से एला रचना करे हे। अउ साथ-साथ में आप मन जेन स्वर दे हव, वो समय मा, अउ अभी तो आप मन के का हे, सियाना उम्र आ गे हे, तो बिल्कुल आप मन के आवाज़ में थोड़ा से परिवर्तन तो हो ही चुके हे, लेकिन जेन गाना में रस हे, वो रस ह अभी तक के हवय, अउ अभी तक के हमन आशा करबो कि ये रस ह लोगन मन के, जम्मो छत्तीसगढ़िया भाई बंधु मन के बीच म अभी तक के चलत आही अउ चलत रही। तब बड़ सुग्घर लगिस गुरुदेव, आप मन जेन ये गाना ला आप मन हम जम्मो झन के देखइया संगवारी मन ला सुनाएव, हमन ला सुनाएव, ओखर लिए। गुरुदेव, आप मन ला हमार चैनल के माध्यम से आप मन के जेन संगवारी हे, आप मन के चहेता हे, ओमन तो आप मन ला देखबे करत होही। तो बिल्कुल अभी के जेन अवइया पीढ़ी हे, वो कलाकार मन ला आप मन का संदेश देना चाहत हव? तो अवइया मन ला तो मैं यही कहिथंव, जतका हो सके लोक वाद्य उपयोग करे के कोशिश करो। तो मैं यही निवेदन करत हंव, जैसे हमर बड़े मन हमन ला धरा दिस पेटी, तबला, ढोलक, मांदर, नंगाड़ा, जतेक भी लोक वाद्य हे, एला उपयोग करके एमन देखय, तो ओकर से ज्यादा आनंद अउ ज्यादा प्राथमिकता एमन ला एमा मिलही, अउ यही हमर पारंपरिक धरोहर ह घलो बांच जही। काबर हमर तो अभी बड़े-बड़े संस्था मन अभी बहुत बढ़िया अभी चंदैनी गोंदा हे, लोक रंग हे, हमर कविता वासनिक हे, हमर खुमानलाल साव जी तो भले हमर बीच में नहीं रहे, लेकिन वो हर सुर में कहूँ कहिबे तो खुमानलाल साव के याद आथे हमला। ऐसे ऐसे कलाकार, संगीतज्ञ मन के इहाँ संगीत के गढ़ ए छत्तीसगढ़ हे। संगवारी हो, गुरुदेव ह बड़ ढंग से आप मन के बीच म जेन बात रखिस हे, युवा जेन कलाकार हे, ओमन ला बढ़िया ढंग से बताइस हे। पहली नया नया जेन वाद्य निकलत हे, ओला मत बताओ कि नहीं कहत हे, लेकिन जे गाना में जेन मिठास हे, जैसे कि गीत संगीत में, चाहे वो ह सुआ होवय, चाहे वो कर्मा हो, चाहे वो राउत के गीत होवय, चाहे वो सुआ ददरिया होवय, ये मन में जेन मिठास हे, वो मिठास ला बिल्कुल आप मन ह बनाए रखे रहव। आप मन से हमार निवेदन हे कि आप मन हमार मन के जाते जात आप मन सुग्घर अपन मन के वाणी से नानमुन छोटे मोटे आप मन गीत संगीत सुना दव। विदाई गीत बढ़िया सुना देथंव मैं ह। अब जाथन आपन डेरा हो, अब जाथन आपन डेरा हो, एदे जाथन आपन डेरा, डेरा, डेरा। रामे राम ले लो मेरा मयारू भाई, जाथन आपन डेरा हो। रामे राम ले लो मेरा मयारू भाई, जाथन आपन डेरा हो। राम राम। संगवारी हो, गुरुदेव तो बढ़िया ढंग से जाए के बेरा, मतलब विदाई के बेरा गीत भी बढ़िया ढंग से आप मन ला सुनाइस हे। आप मन देखते रहो दूरदर्शन में और आकाशवाणी में, रेडियो वेडियो में भी आप मन ह हमार गुरुदेव के गाना, लिखे गाना हे। तो संगवारी हो, आप मन ला बार बार कहना चाहत हूँ, आप मन बिल्कुल हमार छत्तीसगढ़ महतारी के संस्कृति हे, धरोहर हे, कला हे, खान पान हे, पहनावा हे, ओला बिल्कुल आप मन ह नंदाय ल मत देवा। जैसे कि हमार खास सियान मन ह, पहुना मन ह सरेख के रखे, उसने सरेख के रखे रहो संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन बिल्कुल हमार संझा के बेरा ला, चैनल ला सब्सक्राइब करव और घंटी के बटन ला दबावा संगवारी हो, जेखर से आप मन ला देखे ल मिलही हमार नवा नवा वीडियो सबसे पहली। तो संगवारी हो, आप मन से लेवत हन विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।